लास्ट ये मसला ये पड़ियो ओके फ्राई करो भल ही करो पूरी ना भल लागो भात रे भल ना पूरी ना टेस्ट पूरा तातिनी तेल तातिनी रह तेल तातिनी पकाना कोन तेल तातिनी नाई कालिया हाइड्रिया पड़ जिवो इरे रोसैया हां रोसैया हाय हां तमरे कहबो ना केमति साइज की हबो रोसैया लुआ करी गाड़ी बेटी कम समझ रहे हो लुआ करी गाड़ी हां हांडी बसा सीधा कर बसा जा लुआ गाड़ी आनी हे ताक बाड़ी पुरन तू मणी छटी जबर रोसैया तू न तेल कोन आइनु अच्छा हांडी टाका ठीक बसला संसार रोसै भला हटी एइडा जदि बसिन दे बेका आलु बासी दे एके लोक कटता सिपुनु सिपुनु ए सिपुनु रोसै गर्छ लाइन टा कम पळेला ठीक टाइम रे ठीक अछि ए हांडी पड़ी जीव पड़ी जाउँ अदर से पेस्ट नहीं मसला खोला मसला गरम थका दरकारे लुण हवा दरकार आउ दरकार राग लुण राग दरकार मेरो लोक उडा आछिनी तो से आगा हांडी बसाइबा कोन कोन दबे दर दे आगा हांडी बसाइबा तापर हांडी बसाइबा जळी वाला पुरो राती दिदेला चालू कोन कोन तू कोन मसला मु गछि दी जण रोसै करे मिसी रोसैटा हमर भलो लागा जाका बाबा ए मुना कौन के पता तुम्हारी कहबा बुढ़ा का छक्का डालमा ये शुद्धि डालमा वीडियो ओरिजी आउ की दरकार दे आ डाली परियो ना नहीं ना हाउ संतला हो काकुड़ी गोला संतला काकुड़ी तोरे रे दोला काकुड़ी रे दोला आनंद हो गया तो तू सोरे सामना पड़े ठिया होनु रे इटा कोन लागे तो देई दोनले आपरे घोड़ा बना की तू खाली आन खेलू आउ कोड़े से हाबला करे हाबला करे आपरे और किछि मसला पड़िबनी ये पीछा किए काटछि ठीक कौन एत बड़े घर होतला फिल्म छोड़ी गोटे रोसै करिया कथा गोटे एटा अछि टाणी दा केमिति ये जे होला आलू गुरा कि पनिया देखा देखा मान गुरुजी देख हटात बाजो कहि दे कोन चल चुलटा दळ यार तुझे हाथ रे आनी सुंगी दउछु चुलटा डालमा रेडी पूरा ना तो घरी बाबा देखे पूरा देखा बुझिलु देखो ना था डाल दे छाण दे जाओ दे अनुष्ठित होउची क्रिकेट कमेटी अत्यधिक धुआर प्रलेप तो मुझे देखा जाऊँ दादी कौन दे ओडिया भाई जानी पारने
ତାଙ୍କ ଷ୍ଟାଇଲଟା କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଆ ଭାଇନା କହିବା ଷ୍ଟାଇଲ ମୋତେ ଭଲ ଲାଗେ। ମତେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ଜାଣିଥିବେ ଆଉ କହିବା କ'ଣ। ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ଗୁରୁଜୀ କଣ ହେଲା ତୁ ସାଡ଼େ ଦେଖେ ବୁଟାରେ ତୁ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ରିଲ୍ସ ଦେଖିବା ବଦଳରେ ଆଡ଼େ ଆମର ଭାତ ନାଗିଯିବ। କି ଚାଉଳ ନା ବାସୁମତୀ ବାସୁମତୀ ନା ନାସୁମତୀ ବାସୁମତୀ କି ଚାଉଳ? ଏଇ ବର୍ଷର ଅଭିଜ୍ଞତା ରୋଷେଇ କରିବାରେ ଦୀର୍ଘ 18 ବର୍ଷ। ହଁ ସାଇଁ ହାତ ଅଳିଆ ଭାତ ଦେଖିଲି ଭାତ ଦେଖେ ଲାଇନି ଧୋଇ ହାତ ଦେଖଲେ ହାତରେ କି ହେବ ପଡ଼ିବ ନା ଫିଟା ଫୁଟିବ ହେଇନି ଅଧିକା ରହିବ ପାଣି ଗରମ ହେଇଗଲା ମନେ ଅଛି ଏଇଠି ହେଇଗଲା ପାଣି ଗରମ ହଁ ବିଷ ହେଇଥିଲା ସେତେବେଳେ ସେଇଠି ରୋଷେଇ ହେଇଥିଲା ସେଇଠି ପାଣିଟା କମ୍ ହେଇଗଲା ଚାଉଳ ଅଧିକା ହେଇଗଲା ଚାଉଳ ପଛରେ ଅଢ଼େଇ କିଲୋ ନା 2 କେଜି ନେଇଗଲେ ସେଠି ସେଟା ଧୋଇ ସେ ବାଲ୍ଟି ସେଠି ପାଣି ଅଛି ରୋଷେଇ ଫାଇନାଲି ସରିଗଲା ରୋଷେଇ ଫାଇନାଲି ସରିଗଲା ଚୁଲି ନାଗିଲା ଚୁଲି ନାଗିଲା ବୋଲେ ଅଘରୀ ବାବା ଦେଖୁନୁ ଧୁନି କରି ଆଗରେ ଗୋଟେ ଖାଲି ଗଞ୍ଜିଟେ ପିନ୍ଧି ବଇଛି ମତେ ଭାତ ଦେନା ମତେ ଭାତ ଦେନା ରହ ଟିକେ ପାଣିଟା ନିଅ ରହ ପାଣି ପକେଇବି ସେ ଭାତ ଦେଇ ପଳା ଆଣ ବସି ପଡ଼ିଛି ଯାଇଥିବା ହାତରେ ବାପ ପଇଲା ଡାଲି ଦବାର ଇଚ୍ଛା ସବୁ ଦେଖୁ ନାଇଁ ମତେ ଡାଲମା ଟର୍ଚ ମାରିଛୁ ଆଚାର ଆଣି ଖେଳ ଆଚାର ବା ରାତିରେ ରୁଟି ତୁ ଘରକୁ ଉଠିଲେ ତ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ପକାଇକି ଶୋଇଗଲି କଣ କିଏ ଏଟା କଥା କାଇଁ କହୁଛ ଆଣେ ଜଲ୍ଦି ଢାଳି ଦେ ଲିଟରେ ପାଣିଟା ପଛରେ ଦିଆ ତଳୁ ପାଣିଟା ପଛରେ ମୁଁ କହୁଥିଲି ସେଠିକି ତଳୁ ଆଳୁ ଫଳ ଦେ ରାତିରେ କଣ ହେଇଛି ପାମ୍ପଡ଼ କାଲି ଛାଣିଦେବା ଲାଇଟ୍ ଲଙ୍କା ଦିଅ ରୁଟି ବଟା ଖାଉନୁ ବାବାଇ 3 ଟଙ୍କା ମୋ ଦେଲେ ପଡେ କେମିତି ହେଇଛି ଖାଦ୍ୟ ତମର ସରିବା ନା ନାହିଁ ବା ଆମେ ଆଉ ଖାଇବୁ ଆଉ ଦିଅ ଆଉ ଦିଅରେ ଭାତ ଦେ ତୁ
କାଳିଆ ଦଉନୁ ବୁଟା ଆଇଟମଟା କେମିତି ହେଇଛି କଣ ସାରେ ସରିବ ଚଳିବ କହୁନ ଟିକେ କାଇଁ କହୁନ ଟିକେ ତୁ କହିଲେ କହୁଥିଲୁ